आपले कळनातलेले विनवणेन भक्तिकांची मागणी देवासमोर दवरच्या आणि तांच्या गरजा आकांतांनी देवाची मजत जोड दिवच्या सांत अंतोनीचे पवित्र रेलिकेची या जिबेची परब यास फेब्रुवारी महिन्याच्या 15वेर ब्रेस्तारा उडुपी दिएसिजीच्या केरेकट्टे सांत अंतोनीच्या पुणशेतांत वडू दाबाजान संभ्रमतां या असर्यांच्या संतांतय तुमचे उपकारी मौन दाखवून ह्या वर्त्या संतांक फावो केल्ल्या धन्या देवाक अर्गां दिवन हे दाबाजीक परबेंत तुम्ही सर्वांनी वांटो घेवंक हांव बाप सुनील वेगस पुणशेताचो रेक्टर मोगाचे आणि वत्तायेचे आपोवणे दिता। त्या दिसा सकाळी 10:30 वरार उडुपी दिएसिजीचो बिस्प अधिक मानाधिक दोतोर जेराल्ड आयझक लोबो फेस्ताचे संभ्रमीक मिसाचे बलिदान भेटयतलो। सांजेर 4 वरार आराधन आणि कन्नडा भाषेन मिसाचे बलिदान शिवमोग्गा दिएसिजीचे बाप लॉरेन्स डिसोजा भेटयतलो। सर्वांक दोनपाराच्या जेवणाची मांडावळ आसतली। येया परब संभ्रम्या सांत अंतोनीक मान करया आणि सर्गी बापाची आशीर्वादां सोडया।